रियलिटी शो बिग बॉस 16 का कंटेस्टेंट सुम्बुल तौकीर खान तो सबके याद हुई हैं। टीवी एक्ट्रेस से ज्यादा तो उनके पिता शो में चर्चा का हिस्सा बनल रहना। वो अपनी बेटी के जितावे खातिर का कुछ ना कहना, लेकिन सुम्बुल तौकीर खान बिग बॉस का खिताब नहीं जीत पौली। बेटी अब जो ना कह पौली उ पिता करे जा रहल बाना। खबर बा कि तौकीर हसन खान अब बिग बॉस 17 का हिस्सा बने वाला बाना। आपके बता दें कि पिछले सीजन में सुम्बुल के पिता तब चर्चा में आयल रहना जब वो नेशनल टेलीविजन पर कहले रहना कि टीना और शालीन कमीना लोग है और तू इनसे दूर रहो। वो बीमारी का बहाना बना के अपनी बेटी से बात के ले रहना, जेके लेके बिग बॉस और सलमान खान भी एतराज जतौले रहे लोग। बाद में टीना और शालीन भी उनके खूब सुनौना। अब दावा कल जाता कि तौकीर खान ए बार बिग बॉस के घर में धमाल मचावे वाला बाना। दरअसल देश का पॉपुलर रियलिटी शो बिग बॉस 17 के लेके पिछले कुछ समय से खबर आवता और बतावल जाता कि इस शो का थीम सिंगल वर्सेस कपल रही। कपल और सिंगल का मिक्सचर देखे के मिली। टेली चक्कर का एगो रिपोर्ट के मानल जा तो सुम्बुल के पापा तौकीर हसन शो का हिस्सा बने खातिर अप्रोच कल गई बाना और उनसे बातचीत चल रहल बा। अगर वो मान जाइए तो उनका सलमान खान के शो में एंट्री पक्का बाटे। अगर ये खबर सच निकल तो एक बार शो काफ़ी मजेदार होके वाला बा। अगर आपके याद नहीं बा तो हम बता दें कि 2 बच्चा के पिता तौकीर खान हाल ही में दूसरा शादी के लिए बना। सुम्बुल के पिता नीलोफर नाम के एक महिला से निकाह के लिए बना, जेमे केवल खास दोस्त और रिश्तेदार शामिल भइल रहना। सुम्बुल अपने पिता के दूसरी शादी के लेके बहुत खुश रही। आपके स्टोरी पर का कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही ABV भोजपुरिया।